नमस्कार اسان ني સંસ્કૃતિ પ્રોગ્રામ મે આવા સબને જો સ્વાગત આહે સાથ્યો આસા કોશિશ કરદાયું તો તવા જે સામું જુદા જુદા ટોપિક્સ ખણી આચું એ અનેન જે બારે મે તવા કે જાણા જો તો અજબ આસા તવા જે સામું એક એડો ટોપિક ખણી આયા હુ સિંધી ફિલ્મઓ એ આસા જે સંસ્કૃતિ એના વિષય તે જાણા દેન લાય આસા સગડા હન શ્રી કલાશ અડવાણીજી જે કે એક વરષ્ઠ પત્રકાર હન કેલાજી તમાજો સ્વાગત છે અસાને સ્ટુડિયો મે નમસ્કાર નમસ્કાર કેલાજી દીનસા દેસું તા ત ફિલ્મો તો ઘણે તઠન હિન્દી ફિલ્મસ જે અગર ગાલ કયુ તો ઓવે તો ઘણે ફિલ્મો તુ અચન પર સિંધી ફિલ્મસ જે જેતે ગાલતી છે તો વે તમામ ઘટ તાદાદ મે તઠન તો તમાસા કે બોધાયો કે સિંધી ફિલ્મન જે કા તૈયારીયા હે ઓ કદે કા શુરુ થી કદે કા ય ઠેન ચાલુ થ્યું ઇનજે બારે મે અસા કે બોધાયો તમા सभिनी खां पहिरीं जेकी पिक्चर आई सिंधी रिकॉड जे हिसाब सां उणिवीह सौ चालीह में आई हुई होमी वाडिया ठाही हुई हुन जो नालो एकता फिल्म ऐं बिफोर पार्टीशन हुई पार्टीशन खां पहिरीं जी हुई हुन खां पोइ वरी अॿाणा आई वरी जेकी बि फिल्मूं शलद धीअरूं हुन जा मन इहा आयूं त एक्चुली सिंधी फिल्मुनि जी जेकी ठाहिण जी जेकी गति आहे स्टार्ट में स्टार्ट में त ॾाढी सुठी हुई छो त असां लॾ पलाण करे आया हुआसीं हिंदुस्तान में त ओॾी महिल असांजी जेकी भावनाऊं हुयूं राइटर्स जूं फिल्म मेकर्स जूं त उन्हनि जे मन में हिकिड़ो जज़्बो हो की असां पंहिंजी जेकी असांजो जेको दुख आहे असांजो जेको दर्दु आहे विभाजन जो उहो ॾेखारियूं त ओॾी महिल ऐं लकीली बि इहा हुई की फिल्मुनि जो थोरो क्रेज बि हो फिल्मूं त उन खां पहिरीं खां ई हुयूं त मतिलबु सिंधी डायरेक्टर प्रोड्यूसर जेके आहिनि उन्हनि फिल्म निर्माण कयो ऐं सभिनी खां सुठी ॻाल्हि इहा हुई की ओॾी महिल जेको सिंधी फिल्म डिस्ट्रीब्यूशन सिस्टम हो हिंदुस्तान जो उहो बि ॾाढो कॉपरेटिव हो यानी सिंधी फिल्मुनि खे सॼे हिंदुस्तान जे थिएटरनि में लगाईंदो बि हो अॼुकल्ह उहा दिक़त थी वई आहे अॼुकल्ह सिंधी फिल्म इंडिवीजुअली थी ॾेखारी वञे जेको बि प्रोड्यूसर डायरेक्टर ठाहे थो हाणे रीसेंटली जीअं हिकिड़ी फिल्म आई आहे नरेश उधानी साहिब जी कर्ज़ त हाणे उहे अहमदाबाद जा आहिनि त हुननि पिक्चर जेकी आहे इंडिविजुअली रिलीज़ कई आहे त अॼु अॼु जेको उहो माहौल आहे सिंधी पिक्चरनि जो जेको ऑल इंडिया लेवल ते रिलीज़ थींदी जी हुई जीअं राम पंजवानी साहिब जी पिक्चर हुई शा धीअरून ॼमन उन ॾाढो टहलको मचायो या उन खां पोइ हिकिड़ी लाॾी पिक्चर आई हुई अबाड़ा पिक्चर खे बि सुठो प्लेटफॉर्म मिलियो सॼे थिएटरनि थे में ऐं त जीअं साउथ में फिल्मूं ठहनि थियूं रिलीज थियन थी, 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 थी या जी ये बॉलीवुड जो फिल्म रिलीज थियन थी, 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 थी। तो ओदीम्ह सपोर्ट सिस्टम हो धीरे धीरे यो जो क्रम है ना यो थोड़ो ढिलो है ना आई हाँ गाल मेन गाल चाहे वंदिता जी कि फिल्म जो है कॉमर्शियल ना तो उन्होंने जैस तीन फायद प्रूसर डायरेक्टर के तो तेस ती वो वो अगे फिल्म कान तुम ठिठो हों कि हिंदी में भी पा दसूँ त अमिताभ बच्चन एबीसीएल शुरू कर ਤਹੋਨੇ ਢਾੜਾ ਕਰੋੜ ਰੁਪਇਆ ਲਗਾਏ ਕਰੇ ਫਿਲਮਾਂ ਸ਼ੁਰੂ ਕਈ ਪਰ ਹੁਣ ਵਿਚਾਰੇ ਕੇ ਸਪੋਰਟ ਕਾਨ ਮਿਲੇ ਤੋ ਹੁਣ اے بی ਸੀ ਐਲ ਬੰਦ ਗਈ ਜੀ ਬੰਦ ਗਈ ਤੋ ਤੋ ਹੁਣ اے بی ਸੀ ਐਲ ਬੰਦ ਗਈ ਤਕ ਕੁੱਲ ਬਿਲਾਏ ਕਰੇ ਸਿੰਧੀ ਫਿਲਮਾਂ ਜੀ ਜਗੀ ਗਤੀ ਆ ਉਹ ਇਨ ਕਰੇ ਘਟਤੀ ਹੋਈ ਕਿ ਪ੍ਰੋਫਿਟ ਕਾਨ ਮਿਲੀ ਸਕਿਓ ਜੀ ਇਹ ਤਾਂ ਜਿਹਾ ਸਾ ਗੱਲ ਕੈਸੀ ਕੀ ਸ਼ੁਰੂ ਥਿਓ ਫਿਲਮਾਂ ਪਰ ਐੜਾ ਕਿਹੜਾ ਵਿਸ਼ਾ ਪ੍ਰੋਡਿਊਸਰ ਜੇ ਕੈ ਜਾਂ ਡਾਇਰੈਕਟਰ ਆਨ ਉਹਨਾਂ ਚੁੰਡਿਆ कहिड़े कहिड़े विषय ते कमु कयो आहे उनखे कुझु ॿुधायो ॾिसो सभिनी खां पहिरीं असांजो जेको विभाजन थियो न उहो विभाजन जेको आहे ॾाढो वॾो सब्जेक्ट हो ऐं उहो अञा ताईं बि पॉपुलर आहे मां हालांकि थोरो सो हिंदी ते ईंदसि गोविंद हेलानी हिकिड़ी सीरियल ठाहियो तमस उहो बि विभाजन जे मथां ई हो त विभा भीष्म सहानी जी जेकी तमस आहे उहा त कुल मिलाए करे असांजो अॼु बि अॼु बि असां अगरि चाहियूं त असां विभाजन ते सिंधी मूवीज ठाहे सघूं था छो त सभिनी खां वॾी ॻाल्हि कि सिंधीन के सिंधियुनि खे पंहिंजो प्रदेश कोन्ह मिलियो आहे त उहो विभाजन जो जेको दर्दु आहे उहो अञा ताईं आहे अॻियां हलंदड़ु पीढ़ीनि में बि रहंदो त इहो सभिनी खां वॾो टॉपिक हो ऐं उनखां पोइ असांजा ॾिणवार हुआ असांजा मतिलबु असांजी असांजी यूथ ओरिएंटिड पिक्चरूं हुयूं ऐं हिकड़ी पिक्चर जेकी आई शलद धीअरूना ॼमन त उहा जेकी आहे बालिका भ्रूण हत्या ते हुई या मतिलबु ईअं चइजे की भई बालिकाउनि जे प्रति जेको असांजो लॻाव कान्हे की असांजे घर अगरि न्याणी अचे थी त असां उनजो स्वागत सत्कार उहे कोन था कयूं जीअं की असां पंहिंजे छोकिरे जो था कयूं त उन बेसिस ते जेकी आहे प्रोफेसर राम पंजवानी शाल धीअर ॼमनि छो त उहा दहेज जी शिकार थी वई त एक्चुली समाज जा जेके बि टॉपिक्स आहिनि मोस्टली सिंधी फिल्मुनि में कवर थियनि था ऐं हींअर मोस्टली पो थे असि आइडेंटिटी बचा लगी पहचान बचाने लग सिंधियत के कि पी मा, हा माँ सिंधी आया ये हिंजर रिसेंटली पिक्चर आई हुई मुक्ता चंदानी भगवान चंदानी साहब जी हाँ सिंधी आया मतलब आइडेंटिटी भूलजंदा पायापा हैमाम जरूरी है कि नई टई के भी पतो कि सिंधी तो के पे कि असधी आयो तो असें फख्र होजन खपे जी बी ग भाषा ती भी फिल्मू टू घणी फिल्म सिंधी में उ अस मात भाषा के प्रमोट करी फिल्म आई हुई कोशी लालवानी की द वेकिंग वह हिंदी में भी हुई इंग्लिश में भी हुई पर उनमें कुल मिले फिल्म में कि असान की रूट्स असान की ओरिजनल जड़ू अ जी अस कल्चर जड़ूँ हैं भाषा जड़ून उन रहन लागा उन फिल्म में जी है थोड़ो सो उन फिल्म के बारे में बुधाना चाहेंद उन फिल्म जी, जी की हिरोइन जी है वो विदेश में पढ़ंदी है पी एच डी है इंडिया थी अचे है ना तो उत अची कर दसें थी भाषा संस्कृति तो उनके ढो मतलब नानी वट अचे थी नानी वट रही करे वही थी तो उन नानी का पतो तो पे कि भाई असधी आयो तो फक्र उन खे फ़ख़्रु थो महसूसु थिए त एक्चुअली छा आहे असां सिंधी समुदाय हींअर हिकिड़े क्राइसिस सां निकिरे पियो क्राइसिस इहो आहे असांजी आइडैंटिटी जो क्राइसिस आहे असांजी पहचान जी क्राइसिस आहे त उनखे असां कीअं यूथ ताईं पहुचायूं ऐं यूथ्स खे या जवाननि खे असां इहो कीअं ॿुधायूं की, की तव्हां सिंधी आहियो तव्हां पंज हज़ार साल पुराणी जेकी सभ्यता आहे सिंधू घाटी सभ्यता उनजा वारिश आहियो हा न त तव्हांखे मतिलब पंहिंजी मातृभाषा खे पंहिंजी संस्कृति खे छॾणु न जी बिल्कुलु इहा त आहे सही की असांजी जेका ॿोली आहे मातृभाषा आहे उन्हनि खे असांखे कॾहिं बि विसर विसारणो न खपे त ईअं त असां कयोसीं की विषय कहिड़ा कहिड़ा खया विया ऐं मूंखे लॻे थो में जेके विषय खयां विया आहिनि उहे कुझु जेके संत हुआ जीअं साईं टेऊंराम आहे या संत कंवरराम आहिनि उन्हनि जे मथां बि जीवनीनि जे जी मथां ठहियूं आहिनि न हींअर गोपाल रागानी साहिब हिकिड़ी सिंधी फिल्म ठाही साईं टेऊंराम जे मथां हुन खां पहिरियों हुननि संत कंवरराम जे मथां ठाही ऐं हुन साईं टेऊंराम जी, टे जी फिल्म खे एतिरो रिस्पॉन्स मिलियो आहे उनजो कारण आहे की असां स्पिरिचुअल आहियूं असां सिंधी चयो वेंदो मां पंहिंजे माउ पीउ खां ॿुधो आहे की मुनि जी संतान आहियूं त असांजे आध्यात्म जेको आहे न उहो कुटे कुटे करे विधल त जॾहिं बि असां कंहिं सिंध संत जी जीवनी ॾिसंदा आहियूं या के सुठे महापुरुष जी जीवनी ॾिसंदा आहियूं फिल्म जे थ्रू त असां रोमांचित थी वेंदा आहियूं ऐं असां चाहींदा आहियूं माउ पीउ जेके पेरेंट्स हूंदा उहो उन फिल्म खे शेयर करणु चाहींदा आहिनि पंहिंजे परिवार सां गॾु ऐं हींअर उहा पिक्चर एतिरो धमाल मचाए वेठी आहे गोपाल रागानी साहिब खे ख़ुदि खे अंदाज़ो कोन्ह हो की इहा पिक्चर मुंहिंजी एतिरी सुपरहिट थी वेंदी अमरापुरा वारा जेके संत आहिनि प्रकाश जी उन्हनि बि उन फिल्म खे ऑथेंटिक uh, कयो हाँ ये mm -hmm. बिल्कुल जीवनी आधारित है mm -hmm. सुठी पिक्चर ठहिल हालांकि संत साहब खुद कान आया बिकॉज जी उन की फिल्म कान तान mm -hmm. पर जे भी अनुयायीन प्रेम प्रकाश राजा यामरापुराजा उन्हें इन फिल्म के हिमथाय है, है कि मु लगे तो गोपाल रावानी सा सिक्वल ठांदा हाँ बिल्कुल सही गाल है गाली अगर अस देशभक्ति अच्छा त उनमें भी असूमू कलानी है त उन जे मथा भी एक मूवी ठही हुई है त उन सा भी असान जे जेका यूथ है जेका नई टही है उनन के घणे कुछ सिखणला मिले तो की असान जे सिंधी वा तो उनन पंजे आजादी ला कितरो ने कुछ कयो आ है ਅਈ ਜੇ ਕੇ ਸਨ ਹਿਦਾਇਤਕਾਰ ਵਗੈਰਾ ਹਨ ਮੈਂ ਹਿਮੂ ਕਾਲਾਨੀ ਤੇ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਗੱਲਣ ਚਾਹੀਦਾ ਜੀ ਐਕਚੁਅਲੀ ਚਾਹੇ ਹਿਮੂ ਕਾਲਾਨੀ ਸਾਹਿਬ 19 ਸਾਲੇ ਮੇ ਫਾਸੀ ਖਾਦੀ ਜੀ ਐ ਉਹ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਦੇ ਲੜਿਆ ਐਂਡ ਐਕਚੁਅਲੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਦਿੱਲੀ ਸਰਕਾਰ ਦੇ ਖਿਲਾਫ ਬੋਲਿਆ ਸੀ ਜੀ ਐਂਡ ਉਹਨਾਂ ਨੇ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਦਿੱਲੀ ਸਰਕਾਰ ਦੇ ਖਿਲਾਫ ਬੋਲਿਆ ਸੀ ਜੀ ਐਂਡ ਉਹਨਾਂ ਨੇ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਦਿੱਲੀ ਸਰਕਾਰ ਦੇ ਖਿਲਾਫ ਬੋਲਿਆ ਸੀ ਜੀ ਐਂਡ ਉਹਨਾਂ ਨੇ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ हर वर्ष एक्वी जनवरी जी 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 संवेल, तो हाँ। जो जो को उनकी पुण्यतिथि है ढी राष्ट्रीय सिंधी सम्मेलन कवि सम्मेलन ऑर्गेइज किया पार्टिसिपेट उ सौ सतानवे में कर चुक हेमू कॉलोनी से जिति भी फिल्मू टन जो भी डॉक्यूमेंट्रीज डीवीडीज उ जरूरी उन कारण आए कि उन आज़ादी का जो आंदोलन थो स्वतंत्रता संग्राम थे उन हेमू कालाणी असांखे कनेक्ट थो करे देश भक्ति जी भावना सां थो कनेक्ट करे हिकिड़ो खुदिराम बोस हो बंगाल जो उहो बि नंढी उमिरि में शहीद थियो हेॾा पंहिंजो हेमू कालाणी उणिवीह साले में शहीद थियो तव्हां ख़बर आहे हेमू कालाणी खे जेॾीमहिल फांसी ॾिनी वई त हुनखां इहो जज साहबु पुछो कि तूं अगरि पंहिंजो गुनाह क़बूलु करी त असां तुंहिंजी फांसी ख़तम था करे सघूं पर हुन चयो न मां पंहिंजे साथियुनि जा नाला बि कोन्ह ॿुधाईंदसि ऐं मां गुना हुआ है, माँ ट्रेन जो पटड़ी खोल छो तो अंग्रेजन जी जी की ट्रेन है वह असा के स्वराज मिले तो खुशी खुशी फांसी के फंदे मतलब ते मतलब चढ़ी हो हेमू कॉलानी तो ढो वो सब्जेक्ट है उनते के कवि सम्मेलन जो फिल्म ठी समामी गाल जी बिल्कुल यो तो है सही कि अतरो नई टई को बुधा तू दर्शक तँचाता असर करें को भी अगर फिल्म थी ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਲਈ ਇੱਕ ਰਾਈਟਰ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਹੁੰਦੀ ਹੈ ਤਾਂ ਛਾ ਕੁਝ ਜਿਹੜਾ ਨਾਟਕ ਵੀ ਰਹਾ ਹੈ ਜਾਂ ਕੁਝ ਜਿਹੜੀ ਕਹਾਣੀਆਂ ਵੀ ਰਹੀਆਂ ਹਨ ਜਿੰਨ ਜੇ ਮੱਥਾ ਫਿਲਮ ਉਠਾਈਆਂ ਹਨ ਉਹਨਾਂ ਦੇ ਬਾਰੇ ਮੈਂ ਅਸਾਂ ਕਿ ਕੁਝ ਬੁਧਾਇਓ ਐਕਚੁਅਲੀ ਮੋਸਟਲੀ ਰਾਮ ਪੰਜਵਾਨੀ ਸਾਹਿਬ ਜੀ ਸਟੋਰੀ ਹੋਈ ਆਹੇ ਨਾ ਆਏ ਉਹਨਾਂ ਤੇ ਸ਼ਲ ਧੀਰੂ ਨਾ ਜਮਨ ਠਈਓ ਪਰ ਅੱਜਕਲ ਜੇ ਕਿ ਵੀ ਰਾਈਟਰ ਹਨ ਸਿੰਧੀ ਭਾਸ਼ਾ ਦੇ ਜਿਹੜੇ ਰਾਈਟਰ ਹਨ ਖਾਸ ਕਰ ਕਿਸ਼ੋਰ ਲਾਲਵਾਨੀ ਅਸਾਂ ਦਾ ਮਿੱਤਰ ਨਾਗਪੁਰ ਦਾ ਤਾਂ ਹਲਿਓ उन्हनि जी फ़िल्मूं आयूं आहिनि सिंधीअ में घणेई फ़िल्मूं आयूं आहिनि त उहे ख़ुदि ई साहित्यकार आहिनि त हू जेको साहित्यकार अगरि पंहिंजी कहानी ते फिल्म लिखे पियो या स्क्रिप्टिंग करे पियो त उहो सम्झो उनजो नॉवल या कहानी आहे त अॼुकल्ह मोस्टली ऐं ख़ुदि एक्टिंग बि कंदा आहिनि साहित्यकार ख़ुदि रोल बि कंदा आहिनि त फिल्मूं कहानीनि ते या असांजे नॉवलनि ते बेस्ड हुइयूं बि पहिरीं ऐं अॻिते बि थींदियूं ऐं ॿी ॻाल्हि छा आहे उन कारण छा आहे साहित्य ते बेस छो थियणु घुरिजे फिल्म कारण छा आहे की फणीश्वरनाथ रेणू जो हिकिड़ो नाटक आयो उन ते हिकिड़ी फिल्म ठही हुई धर्मेंद्र जी फिल्म हुई मूंखे उनजो टाइटल कोन्ह पियो यादि अचे ॾाढी सुठी फिल्म ठही हुई त एक्चुली जेके लिटरेरी पर्सन आहिनि जेके बुद्धीजीवी वर्ग जेको चए थो जेको फिल्मूं ॾिसे थो हा न उन्हनि खे वरी उहे साहित्य कृति जैक सुटी थी लगन रविनाथ टैगोर की कहानी से अस फिल्म था, काबुली वाला तो अस ये तमजू कि रविनाथ टैगोर की कहानी अस सामू पया साहित्य अगर फिल्म तू नॉवल्स फिल्मून तो तमाम गाल है बिकॉज उनकी भाषा है वह सुखी होंगी है पर बिना उनके भी अगर फिल्म को साहित्यकार या स्टोरी राइटर या स्क्रिप्ट राइटर लिखे तो वह भी गाल गाल है है सही कि मतलब

त नाटक जेके आहिनि उहे थिएटर ते थे पेश कया वेंदा आहिनि त फिल्म में थिएटर में छा फ़र्कु रहंदो बारे में ॿुधायो फिल्म ऐं थिएटर में त साफ़ु फ़र्क़ु आहे पाण जेॾीमहिल रविंद्र मिश्री नाटक ॾिसणु वेंदा आहियूं त वन शॉट हूंदो आहे डायलॉग उन चयो कलाकारु उहो क्लिअर फिल्म में पाण खे एडिटिंग जो मौक़ो मिलंदो आहे सभिनी खां वॾी ॻाल्हि जीअं मुंहिंजो मां टेक ॾिनो ऐं थी वियो थिएटर में त मूंखे उन खे रीटेक करण मिली कान सुविधा पर फिल्म में मैं रीटेक कर सका तो हाँ फिल्मे मतलब यार रिटेक बारह बारह रिटेक बिकॉज डायरेक्टर चाहिए कि बेस्ट एक्टर माँ अच्छे पर थिएटर में सभी का प्रॉब्लम यह है कि तवा के वन टेक है है एक टेक में हुआ। का का हुआ है उन ालों कलाकार डायलॉग खड़ी वेठो है हाँ सैकेंडली फिल्म जप्रोच ठीक वही थिएटर त ऑडियंस के दिखारे पन्न सौ ऑडियंस बैठी है हज़ार वेठी है पर जी मेल फिल्म रिलीज थे थी, अज जी ते फिल्म थे जी साई टेग्राम से फिल्म चाहिए वो हॉंग में भी रिलीज थी है बॉम्बे में थी है जयपुर में थी है तो टी कलाके या अढ़ाई कलाके फिल्म तो सजे वर्ल्ड में रिलीज़ कर सोता हा ना हालांकि थिएटर ग्रुप भी वेदा पर थिएटर ग्रुप जो है ऑडियंस उनकी लिमिटेड बो भी घर Uh, कलाकार लाउड एक थिएटर में लाउड एक्सप्रेशन सीना फिल्म में तुम ोनूली मतलब माइक्रो लेवल से भी तुम एक्सप्रेशन दे दीता थिएटर में जो अगर एक्टिंग पे क्या मुझे अखि जो आंसू निकरे तो वो शायद लास्ट में वेठल जो ऑडियंस है वो सके पर फिल्म के पर्दे से पत्ते एक पानी की बूंद भी निरंदी है सत्यजीत रेजी पा फिल्म ठन तो उन्होंने वो है कि पत्ते पानी की बूंद निकती तो ये विधा है थिएटर हिकिड़ी विधा आहे फिल्म हिकिड़ी विधा आहे ऐं हर विधा अलॻि थींदी आहे जी जी बिल्कुलु सही ॻाल्हि आहे की थिएटर में त हिकु लिमिटेड ऑडियंस रहंदी आहे ऐं फिल्मुनि में असां हिकु ॿाहिरी ज़िंदगी सां बि जुड़ूं था त उहो बि माण्हुनि खे ॾिसणु ॾाढो सुठो लॻंदो आहे ऐं फिल्म जी ॻाल्हि कयूं पिया त संगीत न हुजे त तव्हां इहो ॿुधायो की संगीत जेको आहे असांजो सिंधी संगीत कीअं मुतासिर कंदो आहे असांजी संस्कृति खे असांजी नई टई ताईं कीअं पहुचाईंदो आहे दाल छोला डॿल तूं खाई वञ अदल इहो सिंधी फिल्म जो ई गानो आहे ॿिया बि घणेई गाना जेके पॉपुलर सिंधी त सिंधी संग सिंधी फिल्मुनि जो जेको संगीत आहे उनमें तव्हांजा जेके रीति रिवाज़ आहिनि लाॾा आहिनि जेके असांजा या को ॿारनि जो गीत अची वियो या को प्रेम युगल गीत अची वियो त इहे जेके आहिनि असांजी संस्कृति खे असांजी पोशाक खे असां कीअं उथंदा हुआसीं विहंदा हुआसीं असांजी असांजो रहणु सहणु कीअं आहे असांजी जॉइंट फैमिली में जेको गानो आहे जॉइंट फैमिली ते पिक्चराइज़ कयल आहे त असांजी जॉइंट फैमिली हूंदी हुयूं पहिरीं सिंधियुनि में जॉइंट फैमिलीस हूंदी हुयूं ॾाॾी ऐं ॾाॾो ऐं वरी सभु हुनजा जेके बि ॿार हूंदा हिकिड़ी परिवार हाणे कल्ह पढ़ी वियो त एक्चुली सिंधी फिल्मुनि जो जेको संगीत आहे भगवंती नामाणी साहिब जी आवाज़ु आहे या प्रोफेसर राम पंजवानी साहिब आवा जी आवाज़ु आहे हू या मास्टर चंद्र जा जेके गीत आहिनि त उहे अञा ताईं जॾहिं बि वॼंदा आहिनि त हिकदमि ताज़ा लॻंदा आहिनि ईअं लॻंदो आहे जीअं मास्टर चंद्र साहिबु साम्हूं वेठा आहिनि भगवंती नामाणी साहिबु जीवित जी जी आहे ऐं हूअ हींअर असांजे साम्हूं गीत ॻाए थी बिकॉज़ कारण छा आहे सिंधी फिल्मू घट थी ठन घटित घटि थी ठहन वो छः महीने में साल में अचन थी त मतलब अगर हर महीने जी साउथ जी फिल्म रिलीज थन ये अगर थियन लगी वन तो जो असंगीत जो भी वाधारो थी सके तो असां, असां जी, असां जी संस्कृति जो भी वाधारो थी सके तो पर कुल मिलाए करे सिंधी संगीत में सिंधी फिल्मों वडो योगदान है आई हमेशा रही दो, संगीत जे बिना फिल्म ये आए जी मतलब बंजर भूमि हो म्यूजिक इज द सोल ऑफ सिंधी फिल्म बिल्कुल सही है कि बिना संगीत के ते भी फिल्म के ऐसा में के मजो ही न इन एक्सो संगीत आए जी गीत उ नई टई के बुधा था दर्शक के बुधा था कि अस कि लड़ पलान आयासी अस व्यथा रही हुई कि कष्ट कशाला सहासी जो ऐसी असो खाध्य दाल छोला डबल त उन बारे में भी पतो तो पवे तो असो कड़ो सिंधी खाध आए असान संस्कृति हुई असान सभ्यता हुई वह भी सभी जान मिले थी तो ये तो जी संगीत की गाल कई पा तुम असो बुझाओ कि विषय अस खुँता तो उ मतलब के खड़ना खपन अगत हली करई टही अस दिखार संस्कृति सभ्यता इं हुई सिंधु घाटी सभ्यता जो वारिस हूं तो वो अस कर उनच साल बॉम्बे में हुस खुद राइटर आया खुद चाहें तो सिंधी फिल्म सिंधी फिल्म में सभिनी खां पहिरियों जेको विषय आहे उहो असांजी मातृभाषा ते फोकस हुजणु घुरिजे बिकॉज़ असां असांजी अगरि मात्र भाषा जीवित कोन रहंदी त पोइ असांजी जेको अस्तित्व आहे उहो ई ख़तमु थी वेंदो सभिनी खां पहिरीं को बि फिल्म ठहे फ्यूचर में त उहा मात्र भाषा जे मथां बेस्ड हुजणु घुरिजे ऐं सैकेंडली सिंधी फिल्म असांजी जेकी अस्मिता आहे असां सिंधी आहियूं इहो असां गर्व सां चऊं हा न गर्व सां चओ तव्हां सिंधी आहियो इन थीम ते बि फिल्मूं ठाहिणु घुरिजनि ऐं ॿी ॻाल्हि अॼुकल्ह ॾिसो तव्हां ॾिसो था अॼुकल्ह आई टी जो ज़मानो आहे कंप्यूटर जो युग आहे हा न ऐं युवा पीढ़ी जी छा पसंदि आहे तव्हां ॾिसी सम्झी सघो था त उन्हनि खे बि पाण कनेक्ट कयूं पंहिंजे संस्कारनि सां अगरि पाण पंहिंजे संस्कारनि सां कुझु अहिड़ी थीम्स सोचूं की युवा कनेक्ट थी वञे युवा खे सिंधी फिल्म ॾिसण में मज़ो अचे ऐं उनखे पंहिंजी संस्कृति जी ॼाण पए पे, पंहिंजी भाषा जी ॼाण पए ऐं उहो प्रेरित थिए अंग्रेजी में न ॻाल्हाइण छॾे करे अंग्रेजी में ॻाल्हाइणु छॾे करे सिंधीअ में ॻाल्हाए या मम्मी पापा खे या पंहिंजे माउ पीउ खे चए की मां मां मा, सिंधी थो ॻाल्हाइणु चाहियां आई वॉन्ट टू लर्न सिंधी आई वॉन्ट टू स्पीक इन सिंधी त ईअं अहिड़ी अगरि थीम्स ईंदियूं ऐं देश भक्ति त सभिनी खां वॾो टॉपिक है. ऐं मतिलबु देश भक्ति ते त हमेशह जेके बि फिल्मूं चाहे हिंदीअ में ठहनि चाहे सिंधीअ में ठहिनि हमेशह पॉपुलर रहियूं आहिनि ऐं ॿी ॻाल्हि जेकी आहे असांजो असां आध्यातमिक बि पिकिचरूं ठाहे था जीअं असांजा संत आहिनि घणेई संत आहिनि असां सिंध हुई उहा संतनि जी नगरी हुई त अञा त घणेई संतनि जिन ते सिंधी फिल्मूं ठाहे सघूं था

एक्चुअली दिसो फिल्म जकी है ना टोटली जी मेल ठीक उनको बजट हों फाइनेंस के मथा ही सब कुछ आधारित हों तर पंज करोड़ जी फिल्म फिल्मा करोड़ की टा पंजा लख की टा पंवी लखें पखें में भी डीवीडी ठीक थी तो एक्चुअली फाइनेंस के कारण ही को भी अगर फिल्म थी तो वो डॉक्यूमेंट्री आए या डीवीडी आए या फीचर फिल्म आए तो एक्चुअली चाहे अहमदाबाद में हिंसर पुठियनि ॾींहंनि में ॾाढो क्रेज़ हलियो डी वी डी दी फिल्मुनि जो हा न ते चाहे सुटा नाटककार वगैरह हैं, व एक्टर भी हैं, तो उन्हें सोचो भाई अस फीचर फिल्म लो एक करोड़ रुपया खपे तो असों ओतरो फाइनेंस मैनेज ना कर सकूँ पर असें फिल्म तो ठाणी है अस दर्शक तय तो जो नाटक कदा हुआ उनीवी डीज में कन्वर्ट कर रख या इवन एस ती नाटक सामू हल पो ए उन रिकॉर्डिंग थे पी और उन नाटक के डीवीडी में कन्वर्ट करें एज ए फिल्म उन समाज के आ आ तो यो आसो तो तरीको कड़ो भी हुए अगर सुठे संस्कार वाली फिल्म आए या के मैसेज वाली आए तो चाहे डॉक्यूमेंट्री में अचे चाहे शॉर्ट फिल्म में अचे चाहे पिंटे की नंी फिल्म के रूप में भी अचे तो वह स्वीकार्य त फिल्म तो ठय ही घुर्जन माँ तो एक्चुअली तो चाहें तो कि असानी भारत सरकार या अस राजस्थान सरकार सिंधी फिल्मों के सब्सिडी दे अस राजस्थानी भाषा जयपुर में रहूँ राजस्थान में राजस्थानी भाषा के सब्सिडी देनी वी है महाराष्ट्र में मराठी भाषा की फिल्मों के सब्सिडी दी वी इवन एटी परसेंट तीन दीनी वीर सिंधी फिल्मों के सब्सिडी नी मिले ये गाल मुझे चई सतीश चांदवानी वो फिल्म प्रोड्यूसर दुबई ज त रीसेंटली मां हींअर दुबई में हुअसि त हुननि सां मीटिंग थी त उन्हनि इहा ई ॻाल्हि चई मूंखे की कैलाश जी असांखे सिंधी फिल्मुनि खे सब्सिडी नथी मिले अगरि असांखे सब्सिडी मिले त असां हर छह महीने में हिकिड़ी सिंधी फिल्म खणी अची सघूं था त सिंधी फिल्मूं त जेतिरियूं बि अचनि मोस्ट वेल्कम जी बिल्कुलु सही ॻाल्हि आहे त असां जीअं पहिरियों की फिल्मूं ॾिसूं था या विच दौर में जेके फिल्मूं आयूं ऐं अॼु जेके फिल्मूं अचनि थियूं त टीवी में छा फ़र्कु रहियो आहे फर्क समय जो तो नर्क़ अणी सौ सत्ता समय कान्े अज अस ब चौवी में पाया हलूँ अज आई टी जो जमानो आ एआई जो जमानो आर्टिफिशियल इंटेलिजेंस जो जमानो है जमाने हिसाब से पान के परिवर्तन आने ही पैर जो दर्द हो छो तो अस लड़ पड़ान करके अस फोर फादर्स हो उन दिल में विभाजन जो दू दर्द दर्द हो कि असो स्टेट कान मिलो अस मतिलबु बिखरजी वियासीं हन जी। उन खां पोइ जॾहिं थोरा सा असां संभलियासीं त थोरा सां वरी असां जेको आहे जेकी जीवन आहे असांजी लाइफ आहे या असांजी संस्कृति आहे उन जे बारे में सोचणु लॻासीं की चलो ठीकु आहे असांखे पंहिंजो स्टेट कान मिलियो त पंहिंजी संस्कृति त जीवित कयूं त जेके बि कीरत बाबाणी गोविंद माली या भगवंती नामाणी या राम पंजवाणी उन्हनि असांजी संस्कृति खे प्रिज़र्व करण लाइ तैयारी शुरू कई ऐं उहो जेको चेटीचंड जो जेको असां महोत्सव मनायूं था प्रोफेसर रांच पंजवानी जेको शुरू कयो उहो असांजी संस्कृति खे प्रिजर्व संरक्षित करण लाइ संस्कृति अगरि हयात हूंदी त सुभाणे कॾहिं न कॾहिं असांखे स्टेट या कुझु बि मिली सघे थो ऐं पुनर्जीवित जे थी वेंदासीं इन ई ख़्याल सां ऐं उनखां धीरे धीरे राइटर्स जी मौज आहे चेंज पई थिए हाणे ॿियनि ते बि यूथ ओरिएंटेड फिल्मूं ठहनि पियूं जी बिल्कुलु सही ॻाल्हि आहे चवंदा आहिनि की परिवर्तन ई जीवन जो नियम आहे ऐं इहो परिवर्तन तमामु ज़रूरी आहे त अॼु जी जेका नई टी जेको ॾिसण थी चाहे असां उहो ई पेश करे उन्हनि खे ॿुधायूं गॾो गॾु संस्कार ऐं संस्कृति सां जोड़े करे अगरि हुननि खे रखूं पंहिंजे जड़ुनि सां जोड़े करे रखूं त उहो तमामु सुठी ॻाल्हि थींदी त हलंदे हलंदे अडवाणी जी तव्हां असांजे दर्शकनि खे छा मैसेज ॾियणु चाहींदा

ખો ઇન્વેસ્ટમેન્ટ કરણો પઈંદો હા એ જો જરૂરી આય કે સિન્ધી ફિલ્મ જડે તમારી ઠે થી તો ઉને જો પ્રોફિટ ભી હોજન ગુરજે તો પ્રોફિટ ઓરિએન્ટેડ ભી ઠઈ સકનતી ઉ ફિલ્મો એક્ચ્યુઅલી પ્રોફિટ કરને તો થે જે સાઈ ટેવરામજી ફિલ્મ ઠાઈયા ગોવિંદ રાઘાણી સાબ ઠાઈયા તો ઉને કે સઠો પ્રોફિટ થયો હે બીકોઝ રિસ્પોન્સ ઉઠો આયો હે તો અસા ઓડા સબ્જેક્ટ ચૂંડે સગુતા જેસા અસાજી જેકી દર્શકન ઓએ મતલબ અસા 1 કરોડ સિન્ધી આયુ પૂરે વર્લ્ડ મે पूरे वर्ल्ड में एक करोड़ आए तो ओस ती अस फिल्म पहुंचा पहुँचा तो आराम से तीन जी जी फिल्म जो खर्च वो निरी तो फिल्म तो जहा थ घुर्जन और बी या चाहें तो प्रोड्यूसर्स नया प्रोड्यूसर्स नया डायरेक्टर अचन नया रटर अचन नया, राइटर अचन, नया एक्टर एक्ट्रेस अचन अच्छा कमल नाथानी साहब जो नालो चाहिंदस हु यंग डायरेक्टर प्रोड्यूसर प्यार करे कर फिल्म टाई हुई उन में प्रीति जहंगिनी कम किया रिचा शर्मा की बॉली जी बॉलीवुड जी आना गाना गाया, जस जस जगजीत सिंह उन में गाना गाया कुमार शान शान को सिंगर है हिंदी का उन उन्होंने गाना गाया मतलब इो एक वो रूप बदलनो है जी. कि तुम उन श मतलब परोस परोसों क्या ते प्रजेंट किम चेंज कर सोता

असांजी जड़ुनि सां जुड़े रखंदियूं आहिनि त असांखे फिल्मूं ज़रूरु ॾिसणियूं खपनि नमस्कार